आज जैसे हमनी के पनीर किन के आगे बढ़िया सन तले का भइला कि हमार चपालवा टूट गईल है। ठीक चप्पल ना सॉरी सैंडल ठीक बा जौन 200 के रहला गाँव के खरीदल आ 6 महीना अभी ना पहिने रही है तले टूट गईल है। तो आगे बढ़नी है ये भीड़ लागल रहला मैं ट्रैफिक रहला ओमे आगे जब बढ़नी है तो धीरे धीरे कहनी है अपना भैया के लेके से कि एगो साइड में चल ना तो कोनो मार के चल जाई तो हमार पहचान नहीं है हुआ कि तोरे के पहचान ठीक बा। तो वहाँ से आगे बढ़नी है तो बढ़त बढ़त यहाँ एगो मोची जी भेटा गई है जो एगो भैया के जूता सियत रहा इतना बढ़िया जूता सियत रहा लेकिन इनकर दाम तनी कठोर रहा। तो हम कहनी ठीक बा चलो देखा जाए देखी कितना मस्त जूता सियत रहे घुसा के निकाल देते रहे हैं। सॉरी बुरा मत मानो धागा ठीक बा ओकरा बाद कहले हैं कि रोको इनका जूतवा सी के तार सी देते काहे कि हमार सुई अथी बा। तो हम ओकरा बाद सैंडल लनी है आ 3-4 टोप मरने ले हैं आ जूता सैंडल सिया गई है। ठीक देखी कितना मस्त सैंडल सी तो रहे लेकिन इनके में एक कमी रहा कि जहाँ 5 रुपया लगे के 20